नाज़रीन शब के 12 बुलेटिन में अवां खे भली कार चवंदासीं। बुलेटिन की बाक़ायदा शुरुआत कंदासीं हिक अहम खबर सां। अवां खे अहम खबर का आगाह कंदासीं। अवां खे ॿुधाईंदासीं त यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड के खाते सुप्रीम कोर्ट के हुक्मनि जूं धजियूं उड़ाए छॾियूं आहिनि। अवां खे ॿुधाईंदासीं त ताज़ो ई रिटायर्ड थियल मेहरान यूनिवर्सिटी के सेंटर ऑफ एक्सीलेंस आर्ट्स एंड डिज़ाइन के डायरेक्टर भाई खान शर के अणॼातल मुद्दे ताईं कम जारी रखण जो हुक्म जारी किया वियो आहे। अहम खबर का आगाह करे रहिया आहियूं। अवां खे यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड के खाते सुप्रीम कोर्ट के हुक्मनि जूं धजियूं उड़ाए छॾियूं आहिनि। अवां खे ॿुधाईंदासीं त ताज़ो ई रिटायर थियल मेहरान यूनिवर्सिटी के सेंटर ऑफ एक्सीलेंस आर्ट्स एंड डिज़ाइन के डायरेक्टर भाई खान शर के अणॼाणायल मुद्दे ताईं कम जारी रखण जो हुक्म जारी किया वियो आहे। याद रहे तो 3 महीना अॻु सिंध के वॾे वज़ीर के हुक्मनि ते सिंध जी यूनिवर्सिटीज़ में रिटायर प्रो वाइस चांसलर के सुप्रीम कोर्ट के फैसले की रोशनी में फारिग किया वियो हो। खबर का आगाह कंदासीं। अवां खे ॿुधाईंदासीं त यूनिवर्सिटीज़ एंड बोर्ड से खाते सुप्रीम कोर्ट के हुक्मनि जूं धजियूं उड़ाए छॾियूं आहिनि। नाज़रीन अवां खे ॿुधाईंदासीं त ताज़ो ई रिटायर थियल मेहरान यूनिवर्सिटी के सेंटर ऑफ एक्सीलेंस आर्ट्स एंड डिज़ाइन के डायरेक्टर भाई खान शर के अणॼाणायल मुद्दे ताईं कम जारी रखण जो हुक्म जारी किया वियो आहे।